हमार प्यार बच्चा लोग, इतिहास चाहे देश के होखे या विदेश के, ऊ धरोहर होखेला जिनकर जड़ में हमार होखब छुपल हा, हमार आज छुपल हा। उनकर सम्मान हमरा उतना ही करे के चाही जितना सम्मान हम अपना इच्छा के करेनी। अगर ऐसा ना भइल ता यार, जाने काहे हमरा के ऐसा लग रहा है कि हमने के किला में ना जाए के चाहिए, कुछ गलत हो जाए। अबे ओ फट्टू, तू ही तो 3 पत्ती खिलत हुए शर्त लगौले रहला कि तू जितबा ता हमनी दोनों के आधी रात में ई फोर्ट पे बैठ के पिलई बा। अब जीत गइल बाड़ा तो पार्टी देवे में फट रहा तोहर। अरे यार, पार्टी देवे के लिए मना न कर रहल बनी, ई किले में जाए से मना कर रहल बनी। हमार मना हमने अपन कार में ही बैठ के पी लिहल जाओ। सुन, अगर तोहरा इतना ही डर लग रहा बा तो तू यही खड़ा रहा और घर लौट जा। हम अंदर जा रहा बानी, चला। अरे यार, तू दिनों बिना एक नंबर के जिद्दी बड़ा। तू दोनों से अलग रह के का हम अंडा देहब? ये भइल ना बात, आवा। अजय के छठा इंद्री ओकरा के सही संकेत दे देले रहल, लेकिन कहेले ना, जब मौत के आवे के होखेले ना त इंसान चाहे कितना भी कोशिश कर ले, इंच भर दूर ना रह पावेला। और उ तीनों तो ओकर करीब चल गए रहले। कमाल के किला बा यार। एकरा देख के तो पहली बार सरकार के नमस्कार करे के मन कर रहा बा। काम मेंटेन कर ले बा भाई, जरा भी गंदगी नहीं खे। यहिजा गंदगी फैलाओ सख्त मना बा, गंदगी फैलेला पे दंड दिहल जाई। तई कारण हाई सफाई के। कोनो बात ना, हमरा पास कुछ पॉली बैग हा, हम अपन कचरा उहे में डाल ले हब। अबे ओ, हम एजा मस्ती करे आयल बानी और मस्ती संस्कारी बन के ना करल जाला। जौन होई होके दा, बाकी सरकारी नौकर तो होइबे करी। सुबह साफ कर दी, चला माहौल बनावल जाओ। जिंदगी के एक बात गांठ बांध ला बच्चा लोग, यदि तू देश के स्वच्छ रखल चाहेला ना तो ओमे केवल सरकार के ही ना बल्कि देश के हर एगो नागरिक के भागीदारी होखेला। जो नागरिक अपना देश के भागीदारी से बचेला ओकर जरूरत ना तो देश के होखेली, ना धरती के और ना ही टूनागढ़ के किला के। चीयर्स। अबे कमीना, चल अब तू लुढ़कावा अपन बोतल। अरे यार ना, तू पढ़ला ना बोर्ड पे का लिखल बा, गंदगी फैलाइब सख्त मना बा। हम गंदगी ना फैलाइब। अबे फट्टू साला, डरेला कि कहीं एकरा के केहू पकड़ न ले। फट्टू हे, हम फट्टू ना बानी रे, परू बोर्ड। अबे चला ना, अब सफाई मत दा। तू फट्टू बाड़ा तो बाड़ा। हम फट्टू ना बानी, तू दोनों बोतल उड़कौले रहला ना। ई देखा हम का करता नहीं, हमो कर सके नहीं सब। ई देखा और देखा, देखा एकरा। ओ अहंकारी आदमी, तू और तुहार दोस्त मिलके एक किला के नियम के भंग कैले बाड़ा। यही जा कदम कदम पे लिखल बा कि यहाँ गंदगी ना करे के, तो काहे कैला? ई का हो रहल बा यार? और ई मूर्ति बात कैसे कर रहल बड़ी? अरे चलत कैसे बा यार? अबे हमार तो कुछ समझ में ना रहल बा, लेकिन हमार समझ में सब कुछ आ चुकल बा। टूनागढ़ के किला में गंदगी फैलौला की वजह से तू सबके सजाए मौत मिलेली। ई सब का नौटंकी हा? तू दोनों ही सब कैले बाड़ा हमरा के डरावे के खातिर। केहू कुछ न कैले बा मोर का अहंकारी आदमी। तू तीनों कैले बाड़ा, मरे के खातिर तैयार हो जा।
ना, हमरा के मौत के दंड ना मिली। हम न मरब। हम साफ कर देनी, सब साफ कर देनी। ना नहीं ना हो सकेला। ता आज के बाद कोनो भी किला में जाके गंदगी फैलावे से पहले इस सोच लिहा कि अगर वो किला के भी टूनागढ़ की तरह सफाई पसंद होई तब तू भी मौत के शिकार हो सकेला। कोमल बेटा, ई खिड़की बंद करा और पढ़े बैठा। कौनो सामान टूट जाई। हम खाना बना के ले आतानी। ना माँ, हमरा के अभी खेले के बा। यहाँ न तो बाहर खेल लेतानी। हम कहनी ना खेले के। चला पढ़े बैठा। ना, हमरा के खेले के बा तो खेले के बा। बहुत जिद्दी हो गई बाड़ू तू कोमल। ठीक बा जा, बाकी एक शर्त पर। पहला कि तू घर से दूर ना जाइबू, और दूसर कि कौनो भी अनजान आदमी और गाड़ी गली में आई तो तू तुरंत घर के अंदर आ जाइबू। बोला प्रॉमिस करेलू? पहले आप बताई, आप ऐसा प्रॉमिस काहे ले रहल बानी? काहे कि आजकल बच्चा उठावे वाला गंदा लोग शहर में घूम रहल बाड़े, जे धोखा देके बच्चन के उठा ले जाले। ऐसे तू प्रॉमिस करबू तबे हम तारा के बाहर जाए दे। बोला करेलू प्रॉमिस? प्रॉमिस। काला वैन तो हमनी के गली में केहू के भी नहीं खे। मतलब ही कोनो अनजान आदमी के गाड़ी बा। माँ कहले रही अगर कोनो अनजान आदमी या गाड़ी गली में आवे तो घर वापस आ जाइया। बाकी अगर हम अभी घर चल गई नी तो खेलब कैसे? माँ जरूर हमरा जानबूझ के बच्चा उठावे वाला स्टोरी सुनैले होगी है, जेकरा से डर के हम अंदर चल जाई। छोड़ा इनका के होई क्यों? का लगा था तोहरा? कितना मिल जाई लड़की के? अबे 10-12 साल के तो बिया, 2 लाख तो मिल ही जाए के चाहिए। मुन्ना, कब तक यार हम ही 2-3 लाख के चक्कर में पड़ल रहा। ई बार कुछ अलग करल जाओ। एकरा कोठा पे बेचे के जगह कोनो करप्ट डॉक्टर के बेच दिहल जाओ। किडनी, आँख, कान, लीवर के कम से कम 8 से 10 लाख तो मिलिए जाई। तोहरा के कैसे पता? पिछला महीना जेल में लंगड़ा गैंग के आदमी मिलल रहल, अब्दुल, उहे बतौले रहल। मगर करप्ट डॉक्टर ढूंढब कैसे? उहे से बात करल जाई। जुगाड़ सेट करे के 2 लाख दे दियल जाई। कोमल, आ गेल बाड़ू तो हाथ मुंह धोला। खाना तैयार बा। ई लड़की भी ना पढ़ाई लिखाई पर तनिक भी ध्यान नहीं खेकर, हरदम खेल खेल और खेल। ई चूड़ी तक कोमल के बा। कोमल!
गाड़ी रोका, पेट हल्का करे के बा। सही टाइम पे रोकोला तू, हमारा भी प्रेशर लागल बा यार। एकर हाथ पैर बांध दी। रहे दा, 2-3 घंटा से पहले ना उठी। अबे वो भाग रहल बाड़ी, पकड़ा ओकरा। ई कहाँ गईल? साले हम बोले रहनी कि लड़की के हाथ पैर बांधे खातिर। अबे तो बांध देवे के चाहत रहे, पुछला काहे? चिल्लैबू तो उनकरा के पता चल जाई। लागता उल्लू बना गेल छोकरी। जो नुकसान भइल ओकर का करल जाओ। ई नाता कोनो और बच्चा मिल ही जाई, अपन माँ बाप के अनसुना करके सुनसान जगह पर खेलत हुई, जेकरा के हम जैसन अजनबी किडनैपर्स के पास आवे में कोनो समस्या ना होखेला। अबे गांव के लोग खेत में डब्बा उठावे आवत ही हुई हैं, हमके देख लेनी तब मुश्किल हो जाई। चला यहाँ से। तू ठीक बाड़ू? हम ठीक बानी, बाकी तू के बड़ा? हमार नाम सोनू हा, तोहार कोमल है ना? तोरा कैसे पता? काहे कि तोहार और हमार बीच एगो अंतर हा। कैसन अंतर? इहे कि तू किडनैपर से जिंदा बच गेलू, लेकिन हम ना बच पैनी। मतलब? जे लोग हमरा के किडनैप कैले रहले, वो लोग हमरा के बेहोशी के दवा कुछ ज्यादा ही सुंघा देले रहले, जिससे हमार मौत हो गई। पागल बड़ा का? तू मरल बाड़ा तो हमरा सामने कैसे बड़ा? हमरा पता बा, मरल लोग कबो भी जिंदा लोगन से मिल ना पावेले। जिनकरा मुक्ति ना मिलेला, वो मरल लोग सामने आ जाले। अच्छा, तोरा कहाँ से किडनैप कैले रहल? एगो सुनसान सड़क से रात के वक्त रहल। माई हमरा के घर से दूर साइकिल चलावे से मना कैले रहली, मगर हम ना मन्नी। हम साइकिल चलावत चलावत दूर चल गई नी। भाई, बच्चा तो सांस ही न ले रहल बा। ई तो मर गई। साले, तू ई बार भी बेहोशी के दवाई ज्यादा मिला देला। ई महीना 3 बार तू एक गलती कर ले बड़ा। ऐसा नहीं चलत रहा तो धंधा बंद हो जाई हमनी के। फेंक एकरा के बाहर, और साइकिल भी फेंक दा। यही जगह पे दबल बानी हम, और वहाँ हमार साइकिल हा। तू ओकरा के ले जा। तोहार माँ बहुत रोत अड़ी तोहरा खातिर। तारा कैसे पता? पतौले रहनी ना, मरल लोगन के जिंदा लोगन के कुछ बात अपने आप ही पता चल जाला। जा अब। मरे से पहले तोहार घर कहाँ रहे? कहाँ चल गए रहलू हमार बेटी? माँ। कोमल, तारा कहाँ कहाँ ना ढूंढनी हम। सॉरी माँ, अब से हम आपके हर बात के मानब और आपके हर सीख के मानब। ठीक बा बेटा, ठीक बा। बाकी तू चल कहाँ गए रहलू? हमरा किडनैप कर ले रहले हैं, बाकी सोनू हमरा के बचा लेलस। सोनू के बा बेटा? आपके? आंटी, हमरा के पता बा कि सोनू कहवा बा। हिम्मत से काम ला सुनीता। सोनू, हम आपके अनसुना कैले रहनी माँ, और ये ओकरे सजा बा जे हम इतना प्यारी माँ से अलग हो गई नी। बाकी हम वादा करे नी, अगला जन्म में कबो माँ के बात के अनसुना ना करब। ना दिन में और ना ही रात में घर से दूर खेले जाइब, और ना ही अजनबियन से बात करब।
हम उहे जाइब जहाँ हम पूरा तरह से सुरक्षित होखब। चलो तानी माँ। विजय के माई, अब वही तबीयत कैसन बा विजय के? बुखार कुछ कम भइल की ना? विजय के पापा, एकर बुखार तो तनी भी कम नहीं खे भइल। शरीर भी आग के जैसन तपता। बहू, तू विजय के समय पे खाना और दवाई खिला दिले रहलू ना? हाँ पापा जी, हम समय पर खाना और दवाई दोनों खिला देले रहनी। शादी से पहले तक तो सब कुछ ठीक रहे, बाकी शादी के बाद से ही पता ना का हो गइल बा हमार बेटा के। तबीयत हमेशा खराबे रहेला, जबकि ऐसन पहले कबो ना भइल रहे। तू सही कहा ताड़ू विजय के माई। हमार विजय के अब तक छोट मोट बीमारी ही होखत रहे और वो डॉक्टर के दवाई से 2-3 दिन में ही ठीक हो जात रहल। लेकिन ई बार समझ ना आ रहल बा कि ऊपर कोनो दवा असर काहे ना कर रहल बा, जबकि हमने हमार बेटा के कहां कहां ना दिखौनी। एक से एक बड़ से बड़ डॉक्टर के दिखैनी हा, लेकिन पता ना हमार बेटा के ऐसन कौन सा बीमारी हो गइल बा कि वो ठीक होके के नामे न ले रहल बा। खैर, तू चिंता मत करा, भगवान पे विश्वास रखा, सब ठीक होई। होखे ना होखे, शादी में ही कौनो के काली नजर लग गइल बा हमार बेटा के। अगर ऐसने बा तब भगवान करे नजर लगावे वाला के शरीर में मोटा मोटा बड़ बड़ कीड़ा पड़े, ओकर पूरा खानदान में आग लगे। बिंदु, शांत हो जा। गुस्सा करबू तो तू बीमार पड़ जाइबू। तोहार बीबी पहले से ही बढ़ल बा। हमार बीपी बढ़े चाहे घटे, हमरा के आपन चिंता नहीं खे। हमरा के बस अपन बेटा के चिंता बा। आप एगो काम करी, गुरुजी के फोन करके बुलाई। अब उहे हमनी के बेटा के ठीक कर सकेनी। प्रणाम गुरुजी। का कहीं गुरुजी, बस ई समझ ली कि चारों तरफ से मुसीबत से घिरल बानी हमनी। हमार बेटा के तबीयत बहुत खराब बा गुरुजी। बस आप अपना चरण हमार घर पे रख दी तो शायद कोनो कृपा हो जाओ। जी जी गुरुजी, प्रणाम। का कहले गुरुजी? गुरुजी ऐसे पास वाला घरे में आयल बाड़े, कुछ देर में यहाँ पहुंच जाई हैं। चिंता मत करा, सब ठीक हो जाई। शुक्र भगवान के जे गुरुजी पास ही में बाड़े। ए बीमारी ता हमार बेटा के हालत ही खराब कर देले बा। माँ जी रोई मत, गुरुजी आ रहल बाड़े ना, वो सब कुछ ठीक कर दी हैं। अलख निरंजन, जय माँ काली, तुहार वचन जाए ना खाली। अलख निरंजन। गुरुजी देखी ना हमार बेटा के का हो गइल बा एकरा के। गुरुजी, हमनी जब से अपन बेटा के शादी करवैले बानी तब से ही एकर तबीयत बहुत खराब बा। हमनी सब कुछ करके देख लेनी, बाकी हमनी के बेटा ठीक है नहीं के होत। कौनो बात नहीं के, अब हम आ चुकल बानी, ये बिल्कुल ठीक हो जाई। अलख निरंजन, जय माँ कंकली, तुहार वचन जाए ना खाली। अलख निरंजन, अलख निरंजन, जय माँ कंकाली, तुहार वचन जाए ना खाली। बीमारी के कारण और निवारण दोनों मिल गइल बा। कारण कहा गुरुजी? कारण हा तुहार बहू के मांगलिक होखब। अब अगर तोहरा के अपना बेटा के हमेशा के खातिर ठीक करे के बा त तहार अपना बहू के शादी बरगद के पेड़ से करवावे के होखी। गुरुजी, हम अपन पति के जान बचावे खातिर बरगद के पेड़ से शादी करे खातिर तैयार बानी। ओम मंगलम मंगलम स्वाहा, ओम मंगलम मंगलम स्वाहा। शादी संपन्न भइल। गुरुजी, अब तो हमार बेटा बिल्कुल ठीक हो जाए ना? अलख निरंजन, जय माँ कंकाली, तहार वचन जाए ना खाली। माँ के कृपा से तहार बेटा बिल्कुल ठीक हो चुकल बा। ओ रहल। माँ, पापा, देखी हम बिल्कुल ठीक हो गइल बानी, हम ठीक हो गइल बानी। बेटा,
जा गुरुजी से आशीर्वाद ले ला। प्रणाम गुरुजी। गुरुजी आपके बहुत बहुत धन्यवाद जौन आप हमरा के नया जीवन दान देनी। आप ना होती ता हम कब्बो ठीक ना हो पाती। धन्यवाद हमार ना अपना पत्नी के करा बच्चा जौन बिना कोनो प्रश्न के तोहरा खातिर बरगद के पेड़ से शादी करे खातिर तैयार हो गईल। तोहरा भाग में मांगलिक से ही शादी होखब लिखल रहे, लेकिन एकर भाग में सदा सुहागन लिखल रहे। यही से भाग्य से तू बचल बड़ा। कौनो और लड़की होखत त तोहार मृत्यु निश्चित रहल। संध्या कुछ बोले की जरूरत नहीं खे। आप ठीक हो गई नी, हमरा खातिर यह बहुत बा। हमनी के बेटा बहुत भाग्यशाली बा जे ओकरा संध्या जैसन बीवी मिलली। और बहू पाकर हमनी दोनों भी। हमने शादी के 1 महीना हो गइल बा, अब घूंघट के का जरूरत बा। मन्नी की हमनी के शादी के 1 महीना हो चुकल बा। बाकी ई मत भूली कि हमनी अभी तक एक ना भइल बानी। कौनो बात ना, आज एक हो जाता नहीं। विजय, विजय, ई का हो रहल बा आपके? विजय, हाँ, विजय, बचाई, बचाई हमरा के। संध्या, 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 संध्या। हेलो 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 गुरुजी जी, जितना जल्दी हो सके हमने के घरे आ जाएं। विजय, बचाई हमरा के, बचाई। माँ जी, पापा जी, बचाई हमरा के। केहू त बचावा। बहू, बिंदु हमार बहू। संध्या बहू, पापा जी, बचाई हमरा के। माँ जी बचाई हमरा के। अजी कुछ करी ना तो हमनी के बहू के साथ अनर्थ हो जाई। हाँ, हम करता नहीं कुछ, करता नहीं कुछ। बचावा बिंदु, बिंदु बचावा हमरा के, बचावा। बचावा बिंदु। माँ, पापा, संध्या, विजय बेटा हमनी के बचावा। हमनी के बचाला बेटा, बचाई हमनी के। आप लोग चिंता मत करी, हम अब छोड़ौता नहीं आप लोगन के। माँ, पापा। अलख निरंजन, जय माँ कनकली, तोहर वचन जाए ना खाली। अलख निरंजन। गुरुजी, गुरुजी हमके बचाई। बचावा। अलख निरंजन, जय माँ काली कंकली, तोहर वचन जाए ना खाली। ओम ह्रीं क्लीं फट फट स्वाहा। भाग जा, भाग जा।
सामने आवा, आवा सामने। के बड़ा तू, का चाहता तू, काहे परेशान कर रहा बड़ा बच्ची के? आज जब तू एकर शादी ई पेड़ से करावत रहला तब बे हम ई पेड़ पे रहनी, यही से एकर शादी हमरा से हो चुकल बा। ई हमार पत्नी हा, इसे हमार शादी भइल बा। अब हम एकरा अपने साथे लेके जाए अपना साथे लेके जाए। तू एगो शैतान बड़ा और जकरा तू अपना पत्नी कहा तरा वो एगो इंसान, और एगो शैतान के पत्नी इंसान कबो ना हो सकेली। छोड़ दे एकरा के, छोड़ दो। अब हम एकर साथ जन्मों जन्मों तक ना छोड़ब। अलख निरंजन, जय मां कंकली, तोहर वचन जाए ना खाली। ओम हेम क्लीम फट फट स्वाहा। तू दोनों के कल्याण होके। हमनी के बचावे खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद गुरुजी। ई दुनिया के भीड़ में जब केहू इंसान मुसीबत में पड़ जाला त ऊ लोगन से मदद मांगेला, लेकिन ई भीड़ में कुछ लोग ऐसन भी बाड़े जे मदद के नाम पे सामने वाला के और बड़ मुसीबत में डाल देवेले, जैसे जान के भी खतरा हो जाला। काला अंधेरी रात में भेड़ियन के चिल्लाए के आवाज आवत रहल। एगो बड़ा से पेड़ पे बहुत सारा बैठल कौआ काव काव करत करत उड़ के जाए लगले। सुमित ड्राइविंग सीट पर बैठल बा, दिशा ओकर बगल वाली सीट पर बैठल बाड़ी। बेबी, तरह के लड़का चाही कि लड़की? लड़का होखे या लड़की, हमरा खातिर तो दोनों ही बराबर बाड़े। वैसे तारा के का चाही? जे तोहार पसंद वो हमार पसंद। तब बे उड़ के जा रहल कौआ में से एक कौआ कार के ओर मुड़ जाला और विंड स्क्रीन से टकरा के मर जाला। विंडशील्ड क्रैक हो जाली और खून भी लग जाला। सुमित झट से ब्रेक मार के कार रोकेला। दोनों कार से बाहर आवेले। दिशा घबराइल बाड़ी। वही जे सुमित मरल कौआ के देखत रहल। सुमित आगे बढ़ेला और कौआ के उठा के दूर फेंक देवेला। सुमित, हमरा के रास्ता से जाइल ठीक ना लागता। ऊपर से तोहारी खटारा, हमनी कोनो और रास्ता से चली। बेबी, ये खटारा कार ना हा बल्कि खानदानी कार हा। और बेबी, हम बहुत आगे तक जा चुकल बानी और अब वहीं दूसरे रास्ते से जाके मतलब फिर से हमनी के वापस शहर जाए के होखी। अब चला कार में बैठा, ना तो यही जे पूरा रात बितावे के पड़ी। दोनों कार में बैठेले और वहां से जाए लगेले। कार सुनसान घना जंगल के बीच से होकर जात रहे। तब बे कार अचानक 2-3 झटका के साथ एक जगह पे रुक जाली। सुमित कार स्टार्ट करे के कोशिश करेला, लेकिन कार स्टार्ट ना होखेली। ये देख के दिशा के मूड खराब होके लगेला। सुमित दिशा के हाव भाव से समझ जाला कि ऊ परेशान हो रहल बाड़ी। कुछ सोच के सुमित कार से बाहर निकलेला। सुमित कार के फ्रंट पे जाके बोनट खोल के फ्लॉट चेक करे लगेला। दिशा भी ओकर पास आवेली और गुस्सा से कहेली, हम कहले रहनी हनीमून पर हमनी कोनो दोसर कार से चलल जाओ, बाकी ना तरह के तई है आदम जमाना के खटारा कार ही ले जाए के रहना। हो गई ना फिर से खराब। पता ना अब हमनी कब तक गोवा पहुँचब। काम डाउन स्वीट हार्ट, नाराज काहे हो रहल बाड़ू? ई हमार दादाजी के खरीदल पहला कार बा। तोरा के पता बा हमार परिवार में जे केहू भी कार से हनीमून के खातिर जाला ना, ओकरा खुशखबरी बहुत जल्दी मिलेली। घबराइल दिशा अंधेरा में इधर उधर देखे लगेली, पर अंधेरा के कारण ओकरा कुछ नजर ना आवेला। तब बे ओकरा कान के पास केहू आवेला। के बड़ा तू? आवाज सुन के दिशा आवाज के ओर एक झटका से पलट गई, लेकिन ओकरा आसपास केहू दिखाई न देवेला। फिर ओकरा के लगेला कि ओकरा साथ ई शरारत सुमित ही कैले होखी, लेकिन सुमित के अपना आगे खड़ा देख के दिशा डर से सहम उठेली। फिर वो आवाज के कर रहल। ई सवाल दिशा के दिमाग में घर कर जाला। सुमित, हमरा के ई जगह कुछ ठीक ना लागता। हमने के यहाँ से जल्दी निकल जाए के चाहिए। डोंट वरी बेबी,
कार स्टार्ट होखा थी हमने चल दिहल जाई। दिशा का भइल? चुड़ैल तोहर पीछे। सुमित मोबाइल की लाइट ऑन करके देखेला तो ओकरा पीछे एगो बूढ़ महिला दिखेली। लगातार बिजली कड़क रहल बाड़ी। दिशा के अबहिनो थोड़ा अजीब लग रहल बा। दिशा ई चुड़ैल ना बल्कि कोनो दादी अम्मा बाड़ी। दादी अम्मा, हमनी के कार खराब हो गइल बा। हमनी आज रात यहाँ आसपास कोनो रहे के जगह मिल सकेली का? सुमित, हमनी के ए तरह कोनो अनजान लोगन से मदद ना लेवे के चाही। ऊपर से ई दादी अम्मा कम चुड़ैल ज्यादा लगताड़ी हमरा के। अब हर केहू तोहरा तरह जवान और खूबसूरत तो ना लग सकेला ना डार्लिंग। डोंट वरी, ई एगो बुढ़िया बिया। एकर खुद के पैर कब्र में बा। ई भला हमनी के का बिगाड़ ली? पास ही एगो डाक बंगला बा जहाँ हम देख रेख के काम करतानी। तू दोनों वहाँ रुक सकेला। डाक बंगला के दरवाजा अंदर के ओर डरावना आवाज के साथ खुलेला। दरवाजा पे उषा और ओकर पीछे सुमित और दिशा खड़े हो खिले। तीनों अंदर आवेले कि तब्बे दिशा के ऊपर एगो सांप गिर जाला। दिशा चीखत चीखत उछले लगेली। उषा ओकरा से कहेली, घबराबा मत, नकली बा, खिलौना बा। हमार पोता और पोती एकरे से खेले ले। जाके मुंह हाथ धोला, हम खाना लगावतानी। सुमित और दिशा एगो कमरा की ओर चल देविले। उषा जा समय उनकरा देखेली। वही जे ओकर चेहरा पे चुड़ैल के रूप भी नजर आवेला। सुमित और दिशा डाइनिंग टेबल पे बैठ के खाना खा रहल बड़े। उषा चुड़ैल के रूप में दोनों के खाना खात समय साइड में खड़ा होके देखत रहली और स्माइल करेली। तब्बे दिशा ग्लास में पानी पियली और ग्लास जैसे ही टेबल पे रखेली ओकरा थाली में खाना के जगह बहुत सारा कीड़ा मकोड़ा दिखाई देवेले। वो जोर से चीख उठेली और थाली दूर फेंक देवेली और उल्टी करे के कोशिश करेली। दिशा का भेल? दिशा का भेल? आर यू ओके? तो खाना काहे फेंक देलू? हमार थाली में छिपकली, गिरगिट और बहुत सारा कीड़ा मकोड़ा रहे। हम खाना ना कीड़ा मकोड़ा खात रहनी। तू होई खाना मत खा, फेंक दा सब कुछ। दिशा फेकल थाली की ओर देखेली ता ओकरा सिर्फ खाना ही नजर आवेला। फिर सुमित दूध के गिलास लेके ओकरा दूध पिए खातिर देवेला। दिशा दूध पिए लगेली तब ओकरा लगेला कि ऊ खून पी रहल बाड़ी। वो गिलास में देखेली ता दूध लाल दिखाई देवेला। वो झट से गिलास फेंक देवेली और खून खून चिल्लाए लगेली। इतू का कराल बड़ू दिशा? देखा वहाँ ना तो छिपकली हा, ना ही गिरगिट हा और ना ही कोनो कीड़ा मकोड़ा हा। इट्स ओके, इला दूध पीला। सुमित एमे खून बा। हमरा के खून पिला रहल बड़ा। दिशा तोहरा के हो का गेल बा? तोहर तबीयत तो ठीक बा ना? ई खून ना दूध हा। लागता तू कुछ ज्यादा ही थक गेल बाड़ू। चल के सुतल जाओ। सुमित गहरा नींद में सुतल बा। दिशा के नींद ना आ रहल बा और ऊ बेड पे बैठल बाड़ी। ओकर नजर खिड़की की ओर जाली तो ओकरा वहाँ चुड़ैल खड़ा नजर आवेली। ऊ जोर जोर से चीखे लगेली और सुमित हड़बड़ा के उठ जाला और पूछेला, दिशा का भेल? सुमित और दिशा दोनों खिड़की की ओर देखेले पर केहू भी नजर ना आवेला। सुमित उठ के खिड़की बंद कर देवेला और दिशा से कहेला, दिशा जौन कुछ भी तू देखकर चीख रहल बाड़ू ऊ सिर्फ तोहार बहम हा और कुछो ना। तू आराम से सुत जा, सब ठीक हो जाई। ना सुमित, हमार बिलीव करा, वहाँ सच में कोनो चुड़ैल जैसन रहली। हम अच्छा से देखले बानी दिशा, वहीजा कुछो नहीं खे। एनीवेज तू बहुत घबराइल बाड़ू, हम तोरा खातिर पानी लेके आवतानी, ठीक बा? सुमित किचन की ओर जाला। वहीजा फ्रिज रखल बा। सुमित पानी निकालेला और फ्रिज के डोर बंद करके वापस मुड़ेला कि ओकरा के लगेला कि ऊ कुछ देखले बा। वो फ्रिज वापस खोलेला और बुरी तरह हैरान रह जाला। फ्रिज में एगो कटल सर रखल नजर आवेला। सुमित बुरी तरह से डर जाला। तब बे
दिशा के चीख सुनाई देवेली। सुमित आवाज की ओर देखेला। सुमित सुमित उ फेर आइल रहली। सुमित प्लीज हमार विश्वास करा, उ फेर आइल रहली। तू सही कह रहल बड़ू, ई जगह सही नहीं खे। हमहू फ्रिज में केहू इंसान के कटल सर देखले बानी। चला चला निकला यहाँ से। सुमित और दिशा गेट की ओर भाग रहल बाड़े, लेकिन जैसे ही वो दोनों गेट के पास पहुँचे ले तो गेट अपने आप ही बंद हो जाला। दोनों के समझ में ना आवेला कि अब का करल जाओ। दिशा पीछे पलट के देखेली कि तब बे बिजली कड़केली। वो बिजली के रोशनी में दिशा के ओकरा छत के ऊपर चुड़ैल उड़त दिखाई देवेली। ओकर आंख डर के मारे फटी की फटी रह जाली। सुमित भी ऊपर देखेला तो ओकरा भी हालत खराब हो जाली, काहे कि दोनों के सर के ऊपर मौत जौन खड़ा रहल। छत पे उषा बेहद डरावनी चुड़ैल के रूप में दिखाई देत रहली। वो जोर जोर से हंसे लगेली। आज तक की बंगला से बाहर केहू बच के ना भाग पाइल, तो तू दोनों का जेबा। हंसत हंसत चुड़ैल दोनों की ओर बढ़ेली। सुमित और दिशा घबरा के पीछे की ओर भागेले, लेकिन तब बे चुड़ैल अपन दोनों हाथ लंबा करेली और ओकर हाथ पीठ से अंदर की ओर घुस जाले और पेट फाड़ देवेले। दोनों वहीजे मर जाले और चुड़ैल हंसे लगेली। इंसान के कब्बो भी राह चलत अनजान लोगन से मदद ना मांगे के चाहिए, अन्यथा कभी भी कहीं भी जान से हाथ धोए के पड़ सकेला।